शासन में। देवी मैया जिंदाबाद होई है कन्फ्यूजन देख के इंद्रासन में। मतिया बमराइल जे बैठल प्रशासन में। जब नइखे परमिशन नई के आसन के त कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। देवी मैया जिंदाबाद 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 अरे भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अड़हुल फुलवा कहाँ चढ़ेगा, अली के धाम में, लाल चुनरी कहाँ चढ़ेगा। वाली धाम में। रैली में भरल लोगवा से कोना कोना, पूजा में जुटबो तो हो जाई कोरोना। भांग खा के कानून बनावत रहलो। रैली में भरल लोगवा से कोना कोना, पूजा में जे जुटबो तो हो जाई कोरोना। परिभाषा होवे इहे प्रशासन के। त कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। ताजा नारियल कहाँ चढ़ेगा, दरबार में, धूप अगरबत्ती कहाँ जरेगा। विंध्यवासिनी धाम में। सोनू विकास बाना से पलोगवा लागल। यादव राज कुंदन सरकार भइल बा पागल। सोनू विकास बाना से पलोगवा लागल। यादव राज कुंदन सरकार भइल बा पागल। भइल दुनिया बाके सारी नेता लोग के भाषण के। कोई से छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। जले माई के मूर्ति ना रखाई तले वोट ना दियाई। जय माता दी।